एकण बारी आईजो सतगुरु, घणी घणी बार आईजो। देखिए, अपने अपने गुरु महाराज को सभी बुलाने का प्रयास करें, दोनों हाथ उठा के। अरे सतगुरु म्हारा, ए धन गुरु म्हारा देश में ओ, ए हाँ, ए हो, यो। देखिए, आज गुरु महाराज का ये मेला आप देख रहे हैं, हाई टेक्नोलॉजी कैमरों के साथ आज के संपूर्ण कार्यक्रम को लाइव रिकॉर्ड किया जा रहा है और आने वाले कुछ दिनों में जेडीबी चैनल के माध्यम से भारत के बाहर 122 देशों में इसका सीधा लाइव प्रचार प्रसार किया जाएगा। सभी लोग दोनों हाथ उठाएं एक बार। ए सतगुरु म्हारा देवळ रे, कोई दाता म्हारा देवळ। ए सतगुरु म्हारा देवळ रे, कोई धन गुरु म्हारा देवळ रे, कोई देवळ मांयला देवता रे, ए हाँ, ए हो। ए सतगुरु म्हारी माळा रे, कोई दाता म्हारी माळा। ए सतगुरु म्हारी माळा रे, कोई धन गुरु म्हारी माळा रे, कोई माळा मांयला मोतीड़ा रे। हाँ, ए हो, यो। ए सतगुरु म्हारा, ए दाता म्हारी गंगा रे, कोई धन गुरु म्हारी गंगा। ए सतगुरु म्हारी गंगा रे, कोई धन गुरु म्हारी गंगा रे, कोई गंगा मांयली गोमती रे, ए हाँ, ए हो, हो। ए सतगुरु म्हारा फूलड़ा रे, कोई दाता म्हारा फूलड़ा। ए सतगुरु म्हारा, ए धन गुरु म्हारा फूलड़ा रे, कोई धन गुरु म्हारा फूलड़ा रे, कोई फूलड़ा मांयली वासना रे, ए हाँ, ए रो परताप रे, म्हारा संतों रो परताप। ए सतगुरु रो परताप रे, म्हारा संतों रो परताप रे, कोई जीवण जोशी, अरे जोशी जीवण बोलिया रे, ए हाँ, ए हो। एक ने बार आवो दाता, घणी घणी बार आवो। ए सतगुरु म्हारा, अरे सतगुरु म्हारा, देसी में वो, ए हाँ, ए हो। कुलकमण में चारों सौखी, ए गुणपति आसन धरिया रे। अरे आसन पूरा अड़ग होए बैठा ने जाप जंपा जपिया। ए बिना निवण कुण तिरिया संतों, बिना भजन कुण तरिया रे। आद अनादि निवण पद मोटो ने साध संगत वाली करिया। ए हो। अब नमणो करने आजे। अरे। ए तो पाड़ोसी देख दो। ऊंघ आवे री है। जय हो। अटे आओ रा, हुओ रा। कोई बात नहीं, अबे कोई सीजन हाले री है, ब्याव में जाणो, सभा में जाणो, जागरण में जाणो, है दाबा दीबो हाथे ही हाले। अरे। आराम ऊंघ लेणी है तो अटा ती बढ़िया कोई जगह ही नहीं है। नहीं है। ए पेलो निवण मारा मात पिता ने, ए पेलो निवण मारा मात पिता ने बेस बढ़ावो रे। अरे बीजो नमण अण धरणी मात ने उण पर पगला धरिया। ए बिना निवण कुण तिरिया संतों, बिना भजन कुण तरिया रे। अरे आदु पंथ निवण पद मोटो ने साध संगत वाली करिया। पाणी की व्यवस्था करो, पाणी। अरे कार्यकर्ता बंधु ध्यान दे, मंच पे पाणी की व्यवस्था करे। मनक कोई मेले उनाळा रियो। सज्जनों, अरे। कवि तो लिखियो के नमे सो बड़ो आदमी है। है। कन्ने आगे नमोला। अरे। देखिए। अरे। कटे होटल माथे बैठा हो, सारो कप पीवारू और साहब भाई साहब। जय हो। यूं नमिया तो ट्रांसफार्मर फेल वे जाएला। अरे। होमला में लकण वे तो नमणो। जय हो। कन्ने आगे नमणो? मात पिता रे आगे। अरे, अरे। गुरु महाराज रे आगे। खमा। क्योंकि दुनिया रो सबसे बड़ो तीर्थ है माँ और बाप। आप माँ बाप री सेवा नी करो, काशी विश्वनाथ महादेव जी रे 12 मास घंटियों बजावजो। अरे। महादेव जी थारो भलो नहीं कर सकेला। जय हो। यदि आप माँ बाप री सेवा नहीं करोला, अरे। और जीवता गंगा जी में डूब ने मरो तो मोक्ष नहीं हो सकेला। जय हो। भूत वेन पाछो आवणो पड़े। अरे, अरे। क्योंकि दुनिया रो सबसे बड़ो तीर्थ है माँ और बाप। जन्ने घर में माँ बाप है, अरे। वन्ने कुछ भी करवा री जरूरत नहीं। नहीं है। माँ बाप री सेवा करो, आपरी गाड़ी पार वे जाए। जय हो। पर सेवा करे कुण है? अरे। आज री भक्ति में बहुत सारा मोटियार युवा लोग बैठा है। जय हो। हकीकत माँ बाप री सेवा करे वे लोग एक बार ऊपर हाथ करे। जो माँ बाप री सेवा करे। ओहो, वा रे जोड़ा, पूरो गोम। अबे माँ बाप ने पूछो तो ठा पड़े। हरी। हैं? पहलो निवण मात पिता ने। अरे। अन भारत रो इतिहास देख लो। अरे। सरवण जैड़ा बेटा ऐसा हुआ, हुआ। जो माँ बाप री कावड़ लेने गंगा जी गया। ने आजकल रा सरवण एड़ा हुआ। अरे। जो घर री लुगाइयां लेन देसावरी गया। गया भाई। अरे। क्योंकि सोरियों गी हावरे। अरे। सोरियों गी हावरे। हावरे ने सोरा हुआ जुआ। जुआ। डोकरी के डोकरा ने ओपे तो हता जड़ाई हुआ हो। जोणे सवरी मां तो हमें ज उतरी आवजे। जय हो। हे सज्जनों। अरे। देसावर जाए तो ऑटो थी फोन करे, मोरे फैमिली ने हाथे मेलो सा। अरे, अरे। रोटियों रा फोड़ा घणा पड़े। अरे। हाथे मेले तो ठीक है। अरे। नीतर बठूं मैसेज करे कि हम चले परदेस गोरी याद रखना। अरे। ने कमरा में बैठी बैठी मिस कॉल करना। ओहो, जियो वाले फ्री में दी दिए तो ही मिस कॉल। जय हो। हाथे मेले तो ठीक है। अरे। नीतरे बाइयां घरे घूमणी मारे, हाँ, झाड़का ने हाथे नी मेलियो। अरे, अरे। हमें झाड़का ने फोड़ा पड़े भाई। अरे, अरे। हे सज्जनों, माता तीरथ, पिता तीरथ। अरे। वो सबसे बड़ो तीरथ है माँ और बाप। आप माँ बाप री सेवा करोला, आपरे तीर्थ यात्रा करवा री जरूरत नहीं। नहीं है। क्योंकि माता तीरथ, पिता तीरथ, अरे। तीरथ ज्येष्ठ बंधवा। बंधवा। और वसते वसते गुरु तीरथ और तीरथ अभ्यागत। अभ्यागता। अब तीजो नमन। अरे। ये हो, ये तीजो नमन मारा, ये तीजो नमन मारा गुरुदेव ने। अरे हृदय उजाला करिया रे। चौथो नमन इण सत री संगत ने, गुण में जाय सुधरिया। ए बिना निवण कुण तरिया, संतों बिना भजन कुण करिया रे। साधु पंथ निवण पंथ मोटो, साध संगत वाली करिया। तीजो नमन है गुरुदेव ने। अरे। आज आपो अमृतपुरी जी बापजी रे नाम रो मेळो लाग रियो। अरे। आ कृपा करनी है। अरे। तीन जणों री कृपा है। अरे। कि माँ बाप रे मांय एड़ा सद्गुण था। अरे। जदे एड़ा सुपात्र बेटा ने जन्म दियो। दियो। फिर गुरु जो अपने जालोर सुंदरला तालाब पर, अरे, एक बहुत ही प्राचीन मठ है। अरे। सामुंडा जी। अरे। जठा रा मठाधीश श्री श्री 1008 गोविंदपुरी जी बापजी। जय हो। जिन्होंने सिर पर हाथ धरिया। अरे। जर। अरे। देवाधिदेव भोलेनाथ री तपस्या करी। अरे। आज दुनिया में वणोरे नाम री पूजा वेरी है। जय हो। एड़ा गुरु कदी आपो नी मिले। और कोई आपरी पूजा तो शायद मुश्किल है, पर हो सकती है। अरे। क्योंकि मानव जीवन में आदमी कुछ भी कर सकता है। चावे तो वो स्वर्ग लोक जा सके, भक्ति करे तो, नीतर तो डोबो वाली वैकेंसी में नंबर आवणो दोरो है भाई। जय हो। बटे नो रूम आले, वेटिंग आले। अरे। तीजो नमन गुरुदेव ने। अरे। जने हृदय उजाला करिया। करिया। और चौथो नमन इण सत री संगत ने, उण में जाइने सुधरिया। सुधरिया कटे, बेस यार बाइयां तो बैठी वेगी। जय हो। हवले हवले पूछियो के नाचवा वाला है के ना? अरे। हाथे कोनी तो के प्रोग्राम फेल है। फेल है। हमें प्रोग्राम फेल है कि थारी गाड़ी फेल है, ठा ई को पड़े। जय हो। हे सज्जनों। अरे। अरे बिना पाण भव सागर भरियो, अरे बिना पाण भव सागर भरियो, सभी लोग दोनों हाथ उठाकर बोले, मात पिता गुरुदेव।